उत्तर कन्नड जिल्ह्यात औषधयुक्तच्या बंदाक जोरदार प्रतिसाद. कारवार. ऑनलाईन औषध विक्रीमुळे स्थानिक मेडिकल दुकानात जावचे नुकसान आणि नियमबाह्य औषध विक्रीचेर नियंत्रण दवरसाठी अखिल भारतीय औषधयुक्तच्या संघटनेन दिल्ल्या औषधयुक्तच्या बंदाक उत्तर कन्नड जिल्ह्यात जोरदार प्रतिसाद मेळ्ळो. अंकोला, कुंटा, होन्नावर, येल्लापूर, हळियाळ, दांडेली ह्या तालुक्यातल्या 100 पेक्षा जास्त मेडिकल दुकानां बुधवाराक पूर्णपणे बंद दवरिली. ह्या कारणाक लागून लोकांक औषध घेवच्याक मोठो अडचणीचो सामनो करचो पडलो. जिल्ह्यातले जनऔषधी केंद्र, अपोलो फार्मसी, मिड प्लस तशेंच सरकारी आणि खाजगी हॉस्पिटलांतली मेडिकल सेवा मात्र नेहमीप्रमाणे सुरू आशिल्ली. बंदामुळे सुरू आशिल्ल्या मेडिकल दुकानांत ग्राहकांली मोठी गर्दी दिसून आयली. काही जाग्यार लोकांक गरजेची औषधां मेळ्ळी ना म्हूण तेमकां परत वचचें पडलें. या बंदामुळे रुग्ण, ज्येष्ठ नागरिक आणि ग्रामीण भागातल्या लोकांक विशेष त्रास सहन करचो पडलो. सरकारान औषध विक्रेत्यांच्या मागण्यांक गांभीर्यान लक्ष दिवची अशी मागणी नागरिकांनी केली.